राउर नेटवर्क तो 4G से भी फास्ट हो गई। केहू एक केहू होला जे पहला नजर में दिल में समा जाला। एकर मतलब तू हमरा से प्यार करेलू? और ना त का तैगो चुमा दाना। तब मंगला तेगा चुम्मा त लेला तोहरे खिलौना हा, खेला। अरे चोटा ससुरा तू रात में चांद के देखा तारे आ दिन में धरती बटोरे तारे रे तोरा भइल बा का रे? कुछ ना बाबूजी, ऑल राइट।